ये पंजा लड़ाही बोलथे, पंजा लड़ाही। अउ पंजा बहुत सुंदर बनाए गे हे। ये दे, लड़की देखे बर आए हन जी हमन, अभय बर, अभय बर लड़की देखे बर आए हन। जल्दी दरवाजा ल खोला। हाँ। तो जय हिंद, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नया ब्लॉग में संगवारी हो। उम्मीद करत हव तुमन सब झन बढ़िया होइहा, स्वस्थ होइहा, मस्त होइहा, अपन अपन घर के काम में जो है संगवारी हो व्यस्त होइहा। अउ आज जो है संगवारी हो, आज हमर प्लान बनत हे भैया मुक्तांगन जाए के। अउ ओखरे जो है अभी तैयारी होत हे, ये देखा स्ट्रेट करत हे रिया जी, अभी स्ट्रेट करत हे बाल ला। अउ बाकी मैं तो एकदम रेडी हो गया भाई जाए बर। अउ बाकी बाहर में का का चलत हे, टूरा मन का का करत हे, तुमन ला दिखात हव। ये देखा, अभय अभी खात हे खाना, अउ राघव है एकदम तैयार होके खाना वाना खा के पूरा रेडी है भाई। उही है जो है पहले ले बुचबुचात रहिस हे, जाहूँ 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 करके। अउ चलथन संगवारी हो बाहर में, तो बाहर में दिखात हव त तुमन देख सकत हव भैया, चिलचिलाती धूप है, है ना, बहुत ज़्यादा ही धूप है। अउ इही धूप में जो है हमन ला आज मुक्तांगन जाना है घूमे बर, काबर कि शाम के 5 बजे बंद हो जाथे, अउ धूप तो भैया शाम के 4 बजे तक रही, है ना। तो जाना है तो जाना है। वैसे बहुत दिन से जो है प्लान बनत रहिस हे मुक्तांगन जाए के, है ना, बहुत दिन से जो है रिया जी बोलत रहिस हे महूँ एक आध बार जाहूँ करके, काबर कि मुक्तांगन आज तक रिया जी ह गे नहीं एक भी बार। त ठीक है बोले, हाँ भाई, आज बहुत दिन हो चुके हे ना करत करत कि नहीं कल जाबो, परसों जाबो, नरसों जाबो, ऐसे करत करत। तो मैं सोचे हूँ चला ठीक है, फिर आज सब झन हे लइका मन, तो आज सब झन चलथन करके, है ना। बाकी धूप ला देख के तो मन नहीं करत हे, लेकिन अब बोल डारे हूँ लइका मन ला तो जाए ला पड़ही संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, ऊपर आ गए भाई, अउ ऊपर में का का होत हे। अच्छा, चिंटू है जो है अभी भैया मोबाइल में व्यस्त है, एनिमे में देखत हे, एनिमे। अउ ये है संगवारी हो भाई नया वॉशिंग मशीन, एला ले हन अभी लाइस हे मम्मी पापा मन, 2-3 दिन होइस हे, है ना। मस्त बढ़िया है, चले में बढ़िया है। टाटा वाले प्रोडक्ट है, टाटा प्रोडक्ट, वोल्टास के। ये संगवारी हो रूम, चिंटू बाबा अभी तैयारी करत हे, ये दे कपड़ा लत्ता पहिने नहीं है। हाँ, लगभग लगभग खा दे रहिस। कंप्यूटर भी बंद है संगवारी हो, बढ़िया साफ सुथरा करे हैं रूम वाला। हाँ, अउ मम्मी मन जो है संगवारी हो गाँव गे हैं, त मोर ख्याल ले जो है पापा आज आ जाही, मम्मी रुकही थोड़ा दिन बर, है ना। गाँव से जो है 2-3 दिन जो है बाद आही, अउ पापा तो आजेच आ जाही, ऐसे लगत हे। तो संगवारी हो, रेडी हो चुके हैं भाई, है ना, तैयार हो गए हैं। बाकी ये दे, ये मन नहीं होए हे, लइका मन बांधत हे स्कार्फ, बांध ना जी जल्दी, झटकुन कर। हाँ वैसे ही, बस बस बस, हो गया, बांध दिए, बांध दिए, बांध दिए। वैसे जा तू, वैसे ही, वैसे ही दिखा, हाँ वैसे ही जा। हाँ वैसे ही जा, वैसे ही करके जाना, और क्या। मैं कभी भी नहीं बांधा, मैं खुला खुला जाता हूँ। और बच्चा जी, कैसे, वहाँ क्या करोगे फिर मुक्तांगन जाके? क्या, क्या करोगे वहाँ? कुछ नहीं, आंगन में गोबर लीपने जा रही हूँ। हाँ जी, मुक्तांगन में गोबर लीपने जा रहे हैं। हाँ। और तू अभय? हाँ? तू? मैं बताऊंगा तो विवाद हो जाएगा। देखेंगे मुक्तांगन वाला पेट जंगल है। तो संगवारी हो देखथन एमन का करही वहाँ जाके, जाके बहुत वो है, साध है। वाला तुरतुरे दे तो तुरतुरे 5 रुपए वाला। हाँ, लेकिन 20 रुपए वाला तुरतुरे है ये। वाला तुरतुरे है, 20 रुपए वाला। है ना चाबी? उसमें देखना ये पर्दा वाला। हाँ, संगवारी हो, चलथन भाई, धूप बढ़त जात हे। अउ चलथन, ये दे, मौसम थोड़ा सा हल्का हल्का बदरहा होत हे धीरे धीरे करके, लेकिन दे साइड में बहुत ज़्यादा धूप है, धूप पड़त है। देखथन, है ना। बड़े वाले चश्मा के अंदर चश्मा बोले। अरे, वो हमारा स्क्रिप्ट है। ये बना नहीं, अब खाना है। हाँ, बोल। रेस्टोरेंट और होटल है। होटल है, होटल। ये जी, हम लोग कहाँ पहुँच गए? अटल परिसर। नंबर 5। कितना एकदम ट्रैफिक पूरा। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। अच्छा, हम लोग यहीं से वहाँ गए, है ना? तो संगवारी हो, ए दे भाई, पहुँच गए मुक्तांगन। मुक्तांगन के गेट दिखत हे। ए दे संगवारी हो, आगिस भैया चिंटू बाबू हा। तो संगवारी हो, पहुँच गए भाई मुक्तांगन। और ये दे भाई चिंटू देखत हे एकदम ध्यान से, क्या दिखत हे ओला। क्या देख रहे चिंटू? हाँ, क्या देख रहे तू? तेरी नज़र कहीं और है। हेलमेट रख के जाएंगे। बाबू सुसु करने गया है, वो दे अभय बाबू, वो कोंटा में चल दिया है। तो संगवारी हो, ये भैया टिकट घर, अउ हमन जो है टिकट अभी ला ले हन। देखा जी टिकट ला, ये दे भाई, टोटल होइस 140 रुपया के। पाँच झन हन हमन, एक झन लइका अउ चार झन बड़े, है ना। अउ चलथन संगवारी हो, बहुत ज़्यादा धूप बढ़त जात हे। तो संगवारी हो, देखा अभय का करत हे, है ना। अभय बाबू हो दे, है ना, सुसु करे गे रिहिस लगत हे, आवत हे धीरे धीरे करके। जल्दी आ। तो संगवारी हो, अंदर पहुंच गए भैया, है ना। ये भैया मेन गेट और अंदर एंट्री हो चुकिस हे, है ना। चलो बाबू, चलो चिंटू, इधर से चलते हैं, इधर से, इस साइड से चलते हैं और उस साइड से आएंगे। देख, तो संगवारी हो, ये दे भाई गार्डन, ये गार्डन है और लइका मन जात हे आगे। चल ना बे। हाँ, निकलत हन संगवारी हो धीरे धीरे आगे। बहुत ज़्यादा धूप बढ़त जात हे। तू छोटा छोटा बना ले बच्चा। हरिया जी मन धीरे धीरे आगे जात हे। तो संगवारी हो, ये दे भैया पेड़ है, है ना, गेस्ट हाउस दे साइड में है करके बोलत हे। और साइड में जो है ना, पुतला मन नंगाड़ा बजात हे। चला ये साइड चलथन भाई, चलो चलो लइका हो, चलो आओ। तो संगवारी हो, अंदर में जो है कुछू नहीं रहिस हे, अंदर में जो है बस बाथरूम रहिस हे। बाथरूम। चलत हन दो साइड में, दे साइड में फोटो वोटो खिंचाबो। चलो बच्चा आओ, आजा आजा आजा। वाह, नगाड़ा पीट रहे हैं हम लोग तो। देखो, डांडिया गरबा कर रहे हैं ये दो महारथी। डंडा पचरंगा खेल रहे हैं। चलो, फोटो खींच देता हूँ जी आपका। संगवारी हो, अब जात हन भाई हमन मुड़ी के देश में। ये है भाई मुड़ी, कतना कन मुड़ी जो है भाई, संस्कृति है ये, है ना, संस्कृति छत्तीसगढ़ के। ये दे, देखा, अतना कर जो है। हाँ चिंटू, ये क्या चीज़ है? रावण का सिर है क्या? हाँ? हाँ, रावण का तो 10 सिर होता है ना, ये तो उससे ज्यादा है ना। किसका सिर है जी बच्चा? आपका। एक अभय है। फेंको। फेंको ना। बच्चा, उसको टीबी निकल गया है। तो संगवारी हो, ये दे पानी करा जो है पिए वाले पानी पी लेथन भाई, एकदम प्यास लगत हे। गिलास विलास नहीं है ना? नहीं है। तो संगवारी हो, यहाँ मिल गइस हे हमन ला रिया जी के घर गुफा। त संगवारी हो, देख सकत ह भैया, ये लइका मन जो है अभी कुकुर के फोटो खींचत हे। दे, कोनो चीज के फोटो खींचे ला एमन ला नहीं मिलिस हे दे, त कुकुर के फोटो खींचत हे। अभी उसका मत सेल्फी लो रे। त संगवारी हो, ऐसे है भैया व्यू मुक्तांगन के, है ना, बढ़िया एकदम मस्त। ये दे रिया जी मन हा तो थरथिरा गिन एतका म, है ना, इतना में थरथिरा गए जी आप तो। हाँ, तो संगवारी हो, ये दे भैया सुआ नाचत हे एकरा, लेडीज मन, ओकरा जो है टुरका, वो दे सेल्फी लेवत हे, ब्लॉग बनात हे। अरे ये दादा रे अभय, तो संगवारी हो, अभय के मितान मिल गिस ये दे, है ना, बोह के रखे हे अभी। अभय तेरा मितान, वो दे, तेरा मितान, वो देख, वो देख, वो देख, देख ना मितान, छतरी में देख, छतरी में, छतरी को देख, तेरा मितान बोहा है रे, वो देख। अरे वो दे तो उसको दिख रहा है यार, तेरा मितान। दिख रहा है, वो दिखाई नहीं मिल रहा है, सीधे से देखेगा ना तब ठीक। वो देख तेरा मितान। आपका मितान दिख रहा है। हाँ। अच्छा, तो तेरा मितान चड्डी नहीं पहनता क्या? तेरे मितान नहीं, ये नहीं पहनता, इसलिए बोल रहा हूँ। हाँ भाई, छी यार, वैसे ही करे, ऐसे सोचा नहीं था। चलथन संगवारी हो दे साइड में। ये दे भैया, एकर जो है शैल नृत्य होथे, शैल नृत्य, शैल नृत्य भी एक प्रकार के नृत्य होथे संगवारी हो, जो छत्तीसगढ़ के परंपरा में जो है बहुत ज़्यादा माने गए है, है ना। देखा, करके दिखा दो, कैसे डांस करते हैं। इसी में तो ऐसे ऐसे डांस, डिकड़ी से। हाँ, नाचे हो मतलब ऐसी, है ना। तो संगवारी हो, ये दे भैया, ये साइड में बढ़िया सीन है, मस्त। ओकरा जो है गाय दूध पिलाथे लइका ला। रिया जी देखे बर जाते भाई, मड़िया नृत्य के स्टैचू। तो चलो संगवारी, फिर चलथन आगे अउ देखथन आगे अउ का का हे त। बाकी एकदम बढ़िया मस्त बने गए हे। दे। ये दे। मस्त बने हे। तो संगवारी हो, ये दे, है ना, ये है भैया घर, है ना। कहाँ का घर है ये? सरगुजा कला, सरगुजा कला है ये। अंदर में क्या है? हाँ। ये दे, जो है वहाँ का एक घर बनाया गया है, सरगुजा में ऐसी घर होता है। चलो। ऐ, मस्ती नहीं करो, चलो आओ। हाँ, चलो आओ रे बाबू। तो संगवारी हो, चलो फिर वो साइड में चलता हूँ भाई, एकदम गर्मी करत हे दे। तो संगवारी हो, ये मस्त जगह मिल गिस हमन ला, ये देखा बैठे बर, ये दे मस्त लगे लोहा के सीट बने। बैठो बैठो शेरू। हाँ, ये क्या चीज़ का है पता है ये पेड़? क्या चीज़ का? चीकू का पेड़ है, चीकू। चीकू किसको बोलते हैं? चीकू जो हम लोग खाते हैं, चीकू ला के, हाँ, वही वाला चीकू का पेड़ है। भाभी फेंक खाद। ऐसे वाला था। मस्त साउंड निकालत हे संगवारी हो, एकदम मस्त। नहीं आता है उनको फेंकना, इसीलिए। पेड़ में भी है जी। कितना मस्त साउंड करत हे संगवारी। भाभी, ऊपर। तो संगवारी हो, अभी पहुंच गए भैया हमन रुद्र शिव के पास में। ये देखा, मस्त, बहुत सुंदर बनाए गए हे ये दे। तो संगवारी हो, बहुत बड़े ऊंचाई में आ गए न ये दे। पीछे पूरा खाई है, खाई है ये दे। इतना बड़ी, खाई में गिर गया था। इतना बड़ा करिया खाई है, है ना। अउ संगवारी हो, देखा ये सामने साइड में जो है बने हे भैया, झरना हे दे, वाटरफॉल, है ना। वैसे पानी वानी नहीं है, गर्मी के दिन है, पानी वानी के बहुत दुकाल है, अकाल है, ठीक है ना। मैं एदे पत्थर में बैठे हे रिया जी है, है ना वो? हाँ, मस्त लागत हे रिया जी ला। हाँ, ये दे। अरे, ओरिजिनल पत्थर है यार, ये ओरिजिनल है पत्थर, बनावटी वाला पत्थर नहीं है। ये ओरिजिनल है, ओरिजिनल पत्थर एकदम गरम है। है ना? हाँ, यार, चट्ट गरम कर रहे हैं यार, एकदम ओरिजिनल पत्थर। कोई संगी संगवारी नहीं है लगत हे ला, है ना? रील बना ले ना बाबूजी, रील वील बना मस्त अपना रील वील कुछ कुछ। ये तो कितना बढ़िया जगह है, मस्त। शाम के टाइम पानी चलता है इसमें, अभी नहीं चलता है। हाँ, वाटर शो है, पानी गिरता है, झरना है, झरना। हाँ, झरना है, झरना। हाँ। ना, झरना चालू करवा के आना। झरना तो चालू है। अभय का। ये दे संगवारी हो, ये दे बढ़िया बने हे मस्त। तो संगवारी हो, ये है भाई हमर वाटरफॉल जो है अभी बंद, काबर कि जो है शाम के चलथे एमा, है ना, लाइटिंग वाइटिंग जो है शाम के होथे, बाकी अभी बंद पड़े हे ये दे। बाकी पानी भी बहुत अटा गे, नहीं है पानी उतना, बहुत कम है पानी एकरा। रिया जी मन जो है बैक साइड में है, ओमन का का देखे बर गे हे ओ दे ता। चलो आओ, चलो फोटो खींचेंगे, चला। तो चलत हन संगवारी हो वाटरफॉल ले दे। जात हन दो साइड, चिंटू और अब ये राघव है ते साइड में। बाकी बढ़िया जगह है दे। तो संगवारी हो देख सकत हो भैया, हमन एकरा जो है अभी घूमत हन और राघव ह झूला झूलत हे, सस्ता वाले झूला। चल राघव, चला, चल चल चल। तो संगवारी हो, ऐसे है भैया यहाँ के व्यू ह। ये दे, मस्त एकदम बढ़िया बने हे व्यू। तो संगवारी हो, ये दे भैया मस्त बनाए गए हे एकरा, बढ़िया है ना, मस्त बनाए गए हे दे। लोहार मन के, लोहार कुम्हार है ना, महतारी मन के पूरा जो है बढ़िया से वर्णन किए गए हे। लेकिन नीचे देखो ना, एकदम गोबर से जो लिपाता है, वैसी लग रही है, एकदम मस्त। हाँ, वाकई में जमीन एकदम गोबर से लिपाया टाइप से लग रहा है। चल तो संगवारी हो, ये दे भाई डोकरी दाई, एकर बाजू ले जात हन, ये दे साइड में चलथन, दे साइड थोड़ा अलग बने हे लगत हे, ये दे। एकर पाऊ पानी के व्यवस्था हे, पानी वानी पी लेथन। तो संगवारी पानी वानी पी ले हन, जो टंकी रहिस हे तेला बढ़िया से जो है सजाए गए हे। टंकी है भाई, पानी टंकी, ये दे बढ़िया से बनाए गए हे एकरा, है ना। ये दे रिया जी, ये दे संगवारी हो सूरा, सूरा है दू ठन, एक ठन बइला घलो, भैंसा, भैंसा है कि बइला है? ये दे, ये साइड में बढ़िया बने हे संगवारी हो। अउ पीछे में जो है संगवारी हो दू ठन सूरा है। जेमन सूरा खाता तेमन कमेंट बॉक्स में जरूर लिखिया। जंगली सूरा है, जंगली सूरा। ये महतारी है और देहा ना रे। दे भैया, ये भैया, बइला महाराज, ये बइला, ये दे, खजवा दे, खजवा दे। बइला महाराज के जो है गला ला बढ़िया से खजवाथन, ये दे, है ना। अरे, करिया निकल गिस एखर तो। अरे यार, हाँ यार, ये दे काला, काला कलर है पूरा, काला काला लग गया मेरे में पूरा। संगवारी हो, ये दे भैया गाड़ा बइला, बहुत बड़े बड़े गाड़ा बइला है, नहीं पता है ना, एमा का लादे जाथे, है ना, ये दे। लेकिन बहुत बड़े बड़े साइज के है गाड़ा बइला मन, ये दे। ऊपर में भी है, दे राघव दे चढ़ गिस गाड़ा बइला में। मस्त बनाए गए, चक्का भी लगे गाड़ा बइला में। ए टुडू टूटे। चल तो नीचे उतर। टुडू टूटे। चल उतर नीचे। चल। चल उतर जा। अउ दे साइड म जो है संगवारी हो, दे साइड म है अपन पहाड़, पहाड़ पर्वत, इहू म चढ़बो अभी, जाथन उही साइड म हमन। चला रहा गो। लइका मन थक हार के बैठ गए हैं, भूख लागत है बोलत रिहिस रिया जी हा तो। तो संगवारी नीचे है, चलत है प्री वेडिंग, अउ ऊपर में जो है देखा है दे चंटो। हाँ, चलो रिया जी, रिया जी जात है संगवारी हो आगे आगे। जी भाई, बइला मन जो है मुड़ी ला बाहर निकाल दे हैं पूरा। दे साइड में नवा नवा मंदिर बनत है एकदम फैंटास्टिक वाले। अउ हमन जात हन भैया ऊपर में। बढ़िया बनाया है ना, एकदम सीढ़ी बनाया है। त संगवारी पहाड़ में चढ़ गए भैया, ये दे एकदम, अरे बाप रे। त संगवारी हो एकदम विकट परिस्थिति है, देखा, अरे बाप रे, फैंटास्टिक है, देखो। एक भी नहीं जीता है। संगवारी हो तो पूरा अलग है, संगवारी हो अलग। जादू। है ना? जादू हो गया, जादू। एक भी नहीं टिका, देख रहा है? कुछ नहीं। इसीलिए नीचे झुक गया। ये भी नहीं टिके है, दिहू नहीं टिके है, वो वाला भी नहीं टिके है। मस्त बनाए गए हे करला। ये दे बढ़िया मस्त व्यू है संगवारी, एकदम बेहतरीन व्यू जो है दिखत है ये करले। ये दे चिंटू मन देखा कहाँ पहुँच गिन ओदे। अंदर में जाके का का करत हे। डेंजर उतारू एकदम। चलो जी, हो गया। यहाँ क्या है? ओहो, एकदम मस्त बनाया गया है संगवारी हो। ये दे उक्तांगन में ये व्यू ला देख के तुमन कुछ याद करा ना। एक जगह के जो है ये हा कॉपी है, मतलब वहाँ अइसने जो है गणेश भगवान बनाए गए हे, तेकरे कारण जो है एकरा भी बनाए गए हे। बस ये है कि एकरा एक ठन है ना जोड़े वाला चीज रहतिस, ओकरा ले देकरा लाए वाला त बढ़िया रहतिस। वो क्या कर रहे हैं यहाँ पास? उसको रात को देख रहे थे। ओ, ओ, भाऊ, हाँ यार, गूंज रहा है। इको बहुत है ना, इको बहुत है ना यहाँ पास। हाँ, इको। अरे हाँ, जो रथ है ना, वो ये है। वहाँ भी जगन्नाथ यात्रा टाइप का रथ निकालते हैं, रथ यात्रा निकालते हैं। श्री कृष्ण जी का। हाँ। अच्छा। वहाँ भी भगवान का यात्रा निकालते हैं, रथ यात्रा। वहाँ घोड़ा लगा था। वहाँ महोत्सव जैसा मनाते हैं। हाँ। वो रथ के ऊपर घोड़ा लगा था। किसके ऊपर घोड़ा लगा है? रथ के ऊपर। रथ के ऊपर घोड़ा? अभी नहीं है ना, वो तो डिजाइन वाला है ना। देख कितना नहीं। बहुत बढ़िया तरीके से जो है सजाया गया संगवारी हो येला, है ना, आवाज एकदम इको गूंजत। तो चलथन संगवारी हो दो साइड में का बने हे तो देखथन। अउ यहाँ बने हे संगवारी हो मंदिर ये दे। अउ ये जो मंदिर के दरवाजा है संगवारी हो बहुत ज़्यादा छोटे हे। अंदर जाना है? जो मा जो है। हाँ? अंदर जाना है? नहीं, नहीं, नहीं जाने यार। मंदिर को कौन चलो, चलो। राघव बस जा सकता है इसके अंदर। मंदिर को कौन बनाया बताऊं? जा सकते हैं ऐसे झुक के। ये मंदिर, हाँ। बताऊं कौन बनाया है? छिदकनाथ राजा जी। हाँ, अंदर तो एकदम मस्त बनाया गया है ना, एकदम। जाके देखो। बेहतरीन। वीडियो बना के आया था अंदर से। हाँ। आ जाओ। क्या पता अंदर गया तो बाहर आने का रास्ता भूल गया। भूल जाएगा तो फिर। मंदिर छोटा सा ही तो है। मस्त एकदम छोटा सा दरवाजा देख, छोटा सा। हटो ना भाभी, जाके देखो। मत जाओ, कुछ कुछ होगा। कुछ कुछ होगा तो गड़बड़ हो जाएगा। राघव मत जा, मत जा, मत जा। इतना छोटा, वो कितना बड़ा है, देखिए। एकदम मस्त मंदिर हे संगवारी हो ये ह, है ना, बेहतरीन, बढ़िया, मस्त, एकदम ओरिजिनल मंदिर जैसे हे। देख, कारीगरी करे गे हे एमा। अउ जो है अभी नक्काशी अउ बचेच लगत हे एमा, जो है मूर्ति बनाए जा सकत हे अउ, है ना, बहुत बढ़िया बनाए गे हे एकदम। प्राचीन मंदिर जैसे ही ये मंदिर ला जो है बनाए गे हे संगवारी हो, एकदम प्राचीन मंदिर जैसे। चला, चलथन दो साइड में। चलो गाँव जाएंगे यार, गाँव चलो। ये पत्थर देख के वो पुतला याद आया। कौन सा पुतला? हाँ? वो पुतला, वो। कौन सा वाला पुतला? अरे आम भी है क्या? आम है, आम, आम। आम फल है क्या? मोबाइल का विसर्जन हो गया? नहीं है, नहीं, नहीं। हाँ, ये देखे संगवारी हो, मस्त बनाए गे हे दे, है ना? वाह, बढ़िया बनाए गे एकदम। ये दे, प्राचीन देवी देवता के वो पूरा स्ट्रक्चर तैयार किए गे। ये दे, बड़े बड़े हाथी वाथी भी बने। ये का चीज है? ये झुल्ला है का? टूट जाही जी, झुल्ला है ये। झुल्ला, झुल्ला, झुलना है, लेकिन टूट जाही चढ़े मा। हाँ, फोटो शूट चलत हे दे अभी चिंटू बाबू के। ये दे संगवारी, मस्त शेर बनाए गे, लकड़ी के शेर, पूरा ढांचा बने हे दे, उठा उठा के रखे हे दे। संगवारी हो, ये भैया लोहार के घर हे दे, है ना, लोहा ठोकत हे बेचारा लोहार ह। दे चिंटू मन का का करत हे दे। बंद कर दिस ओला, लइका ला। छेंक दे नहीं तो, छेंक दे, हाँ, छेंक दे नहीं तो, छेंक दे नहीं तो, घुस रहा है अंदर में, रहन दे। देख रहे क्या कर रहे हो अंदर में? हाँ? चल बाहर निकल। लोहार के घर में दू झन चोर घुसे हे। दू झन चोर। लोहार के घर। हाँ। जहाँ हमर भाभी अपन फाइल में अपन घर के हंसिया वसिया। तो संगवारी हो, चिंटू ह भैया अपन कुदारी धार करवाए बर गे हे भाई, वो दे। तो संगवारी हो, लोहार के घर में जो है घूम चुके हन, अउ अब जात हन संगवारी हो आजू बाजू के पड़ोसी मन के घर में। ये दे, अउ पड़ोसी मन हे, ये दे, वो दे, ये पड़ोसी मन के घर ला देखथन संगवारी हो, कौन कौन रथे लोहार के पड़ोस में। त चलथन संगवारी हो। ये हमर सगा मन के घर हे, ये दे, सगा संबंधी मन के घर हे, हमर सगा मन के, आदिवासी मन के घर, है ना। ये दे हमर सगा मन के घर अइसने रथे भाई, और वाकई में अइसने रथे जी। हाँ, रियल में ही। मैं गाँव जाता हूँ ना, मैं गाँव जाता हूँ तो ऐसे ही रहता है मेरे गाँव साइड में, जो है दादी नानी का जो गाँव है, वहाँ ऐसे ही रखते हैं। ये कुकरी रखने का है, कुकरी है, छेरी है, पटरू है, ये सब रखने का है, ये सब। हाँ, कुकरी रखने का। ऊपर चारा रखने का है। हाँ। नीचे में वो है। हाँ, हाँ, वही तो, कुकरी। वो दे, वो दे, राधा बन गया। हाँ, ये दे, ये दे, एक ठन कुकरा घुस गे संगवारी, कुकरा। ये दे। कुकरा घुस गे, कुकरा। तो हमर सगा मन बाहर गे संगवारी हो, ये दे, फइंका वइंका लगे पूरा, है ना? चला। चलथन संगवारी, दो साइड में देखथन, है ना? कुछ भूलना मत राघव, चश्मा वश्मा, हेलमेट वेलमेट, ठीक है? चलो, कैसे का? पंजा लड़ाएगा, पंजा। ये पंजा लड़ाही बोलत हे, पंजा लड़ाही। और पंजा धर नहीं पाया, धर नहीं पाया, ये धर नहीं पाया। उसका हाथ टूट गया। हेलो सर, हेलो, नमस्ते। अच्छा। अरे, तेरे बॉल गिरा देगा नहीं तो वो। तो संगवारी हो, दे साइड में चलथन, ए साइड में अउ लइका मन हे बहुत सारा, एदे लइका, ते मन का का करत हे त एदे चलथन देखथन। लइका हो, का का करत हे जी? ए लइका हो, का का करत हे? ये लइका ह नाचत हे अभी, दे लइका ह झुनझुना बजात हे दे, अउ दे लइका ह भौंरा खेलत हे जी, ये दे एकदम मस्त अउ एकदम रियल लगत हे। लइका मन खेलत हे वहाँ। हाँ, ये दे बढ़िया बनाए गे हे ला, मस्त। चला संगवारी हो, ओदे गेड़ी वेड़ी भी खेलत हे ओदे लइका मन, एकर अउ खेलत हे कुछ कुछ चीज। चलथन दो साइड मा, देखथन अउ का का हे त। त संगवारी हो, ये दे भैया एक ठन अउ घर मा हमन पहुँच गेन भाई, मुरिया जनजाति के हे दे। अउ यहाँ जो है संगवारी हो, हमन फिर से सगा मांगे बर आए हन, है ना, हमर चिंटू बाबू बर। चिंटू, तोर बर सगा पूछ लेंव गा? अब पूछ लेथंव। ये दे संगवारी हो, बइला अभी अंदर में खुसरे हे दे बइला ह। त संगवारी हो, एक ठन अउ घर म आ गेन हमन। ये दे मड़िया के घर। मड़िया मतलब क्या होता है? मड़िया जनजाति। हाँ, ये दे, अउ बहुत ज्यादा मस्त ये दे बनाए गे हे एकर ला, ये दे, है ना, एकदम बढ़िया मस्त सुते उते के ऊपर में बनाए गे हे, है ना। अउ ये पूरा जो है गोबर में पूरा लिपाए हे संगवारी हो, ये दे घर हे, ये दे मस्त गोबर में लिपे हे एला बढ़िया से, ये दे। ये वाला मस्त है। हाँ। परछी, वो दे, वहाँ चूल्हा भी है यार। ये दे संगवारी हो, अंदर में चूल्हा भी हे दे, नान चिन हे दे। ये दे, खाना वाना बनाए बर। डंडा है क्या है? अरे वो बइला वो करते हैं ना, बैल। हाँ, मस्त ना। हाँ, संगवारी हो, बैठन एकरा थोड़ा सा, है ना। हाँ, मस्त बने हे दे, मस्त चकाचक हे, सुग्घर बनाए गे हे एला। लड़की देखे बर आए हन जी हमन, अभय बर, अभय बर लड़की देखे बर आए हन। जल्दी दरवाजा ल खोला। हाँ, अभय बर। वाले मन तो बाहर गे गा। अरे, बढ़िया लड़की, लेकिन लड़की एकदम संस्कारी लगत हे एकदम। त संगवारी हो, है ना, चलत हन भाई। अउ ये दे एक ठन अउ घर हे बांस के, पूरा बांसे बांस के बने हे ये वाले घर ह। अउ ये वाले तो भैया सरपंच के घर हे दे, अइसना रहिथे गाँव में सरपंच के घर हे दे, देखा। अउ बाकी ये पीछे में पूरा मैदान हे संगवारी हो, बहुत बड़े मैदान हे ये दे, है ना। अउ अच्छा, पानी का व्यवस्था यहाँ भी है, ये चीज़ अच्छा है संगवारी हो, पानी के व्यवस्था है जगह जगह में। त थोड़ा प्यास ल बुतो लेथन, पानी पी लेथन। अब इतना सारा चीज़ है यहाँ दिखाए बर, बहुत सारा चीज़ है इधर। त संगवारी हो, छत्तीसगढ़ के 36 जिला मन के जो है नाम एदे एकरा लिखे गे हे। पूरा छत्तीसगढ़ ला जो है दर्शाए गे हे एदे बढ़िया तरीके से, अउ बहुत अच्छा भी लगत हे संगवारी हो, है ना। बैक साइड में भी बहुत अकन घर बने हे एकदम पूरा आदिवासी जो है सभ्यता के हिसाब से बहुत बढ़िया बनाए गे हे संगवारी हो, मस्त लगत हे। बट वही है, समय के अभाव है, है ना। अउ इतना सारा चीज़ ला जो है घूमे बर ना बहुत टाइम चाहिए, ऐसे लगत हे। वो साइड में रेलगाड़ी भी है शायद, रेलगाड़ी जैसे कुछ कुछ बने हे। नहीं, रेलगाड़ी नहीं, कुछ और है। बाकी चिंटू मन पछवा गए, बहुत ज़्यादा पछवा गए। चलो आओ, आ जाओ। चलथन संगवारी हो। त संगवारी हो, बैक साइड म रहिस हे बाथरूम, जहाँ हमन घरे करके गे रहेन, लेकिन बाथरूम रहिस हे वो बढ़िया निपट के आ गेन संगवारी हो, है ना। आत हे अभी लइका मन एदे, राघव मन, चिंटू जात हे ओदे। चलथन संगवारी हो। त संगवारी हो, एदे भाई पहुँच गेन हमन मेन गेट के पास में। एदे मेन गेट हे, ओकरा जो है पानी के व्यवस्था है शायद। चलथन पानी वानी पीथन फिर निकलबो, ठीक है ना। चलथन संगवारी, पानी वानी पी के आथन ओकरा ले। चलो। त संगवारी एकदम मस्त ठंडा पानी है संगवारी, ठंडा पानी आत है, मैं पियऊँ, एकदम बढ़िया लगत है ठंडा पानी। पी लो पानी, पी लो, चलो आओ, पी लो, पी लो। रिया जी, आओ पी लो, आप भी लो, पी लो। पैसे बस कुछ खाने चले? हाँ, खाने चलेंगे ना भैया। खा के आएंगे, मतलब खाएंगे उधर ही चलो। अंबुजा, अंबुजा जाएंगे? नहीं, अंबुजा नहीं जाएंगे, इतना टाइम अंबुजा नहीं जा सकता। अंबुजा? वो भी दोपहर में ही बनेगा। अब इसीलिए तो पिया हूँ भाई, इसीलिए बुला रहा हूँ भाई। कब जाएंगे? मस्त एकदम ठंडा पानी है। पीते हैं वो दवा, धोते नहीं हैं वो दवा। ए, फूलमती देख। पियथे रिया जी, मस्त ठंडा ठंडा लगत है ना जी। अरे बोतल ला लिए? हाँ, अच्छा किया, पानी है, ठंडा है, बढ़िया, मस्त एकदम चिल चिल पानी है। जा। बताया? बताया? नहीं बताया। गया? चल ठीक है, मस्त जगह है संगवारी हो। ये है भैया बग्गी घूमे के। मत चला राघव उसको, एक्सीडेंट करवा देगा। मत चला, चला, आजा, आजा, आजा लइका, आजा, आजा, एक्सीडेंट हो जाएगा बग्गी में। चलो। तो चलथन संगवारी हो, ये दे भैया घर होगे, जितना घूमना रहिसे घूम ले हन। हाँ, अब जो है विदा ले के टाइम है, चलथन फिर घर। और बाकी लास्ट में दिखात हूँ भैया, ये देखा आदिवासी, हम आदिवासी हाँ रे भैया, आदिवासी हाँ। और वह तो मुही ला टुकत है यार, वो दे। तुहीच ल मारहूँ रे बोलत है। नहीं, नहीं, मोला नहीं जी, ये रे अभय ल मारहूँ बोलत है। है ना अभय? देख, तेरे को पीट देगा, तेरे ऊपर निशाना है उसका। देखा संगवारी, एकदम करेक्ट निशाना है वो। देखा, वो देखा, ये ल मारी पाँच ले। पूरा चिपचिप हो गया ना सकल। तो संगवारी हो, ऐसे रहिसे मुक्तांगन के व्लॉग है। बाकी तुमन ला कैसे लगिस मोला कमेंट बॉक्स में ज़रूर बतइहा। मिलथन संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में, तब तक बर जय हिंद, जय जोहार संगवारी, जय छत्तीसगढ़।